हनुमान जी के इमें अपने के हनुमान जी, विश्वकर्मा जी और राम दरबार 3टा मूर्ति और शिव पार्वती जे झरना के ऊपर में देखल गए कि शिव पार्वती विराजमान छथिन, उनका नीचा में गंगा बह रहल छै। अच्छा, अति पवित्र मंदिर के हम सब बहुत कठिन प्रयास के बाद अपने के मंदिर के स्थापना भेले। एकर तनका हम पाछू का कहानी अपने के सूर्य जी के हम बताबे चाहबे। ई बेला निकास कुटी अंतर्गत के जगह छले, जेमे धनेश्वर दास जे बेला कुटी के महंत छलखिन उनकर 18 बीघा जमीन अपने के ई बेला निकास कुटी में छले, जेमे 18 बीघा में 4 बीघा अपने के बस पार्क के लेल हमरा सबके देलखिन। अच्छा, तेकर बाद अपने के और बाकी जगह की केना है से अपने सब देखबे। ओई मध्य के ई धनेश्वर दास के हनुमान जी के मंदिर के संकल्प लेल जगह है। अच्छा, उनके द्वारा लेल गेल छै। उनके द्वारा अपने के ई जे ट्रैफिक कार्यालय जत निर्माण से गुठी कार्यालय जे ट्रैफिक कार्यालय के जे बेच दिल के जमीन, वही में अपने के ईंटा पथा के वो अपने से ईंटा पथा के ओकरा पका के एकर नेव लेल। अच्छा, लेकिन ई जगह अपने के हनुमान जी या सामने में देखल जाती वही ठाम अपने के फूस के घर में रहे। अच्छा, जहिया हम अध्यक्ष बन लिए तो अपने के फूस के घर में रहे। तकर बाद अहाँ के ई जमीन सब और जमीन सब अहाँ के अतिक्रमित होय के अवस्था में रहे। एकाबे की भेलै कि केना भेलै, हनुमान जी हमरा पर सवार भ गेलै। अच्छा, हम सब संकल्प ले लिए कि हमर पूर्व अध्यक्ष सब बहुत पहले बस पार्क में एक मंदिर बनावे के संकल्प लेने रहथिन। वो मंदिर के संरचना एहन हो कि पटना के हनुमान मंदिर जेहन छै वही संरचना के ढांचा के हो। तब हम कहली जब वही हमर पूर्व अध्यक्ष सब संकल्प ले छथिन, अब उनका सबसे कोई कारणवश नहीं भ सकलै तो एकरा हमरा बीड़ा उठावे के चाही। उ संजोग से हम बीड़ा उठैली। जे दिन बीड़ा उठैली तो अपने के कालिका ट्रेडर्स 0 माइल में हार्डवेयर के दुकान रहे। अच्छा, उनका से 5 क्विंटल छड़ आ 25 बोरा सीमेंट उधारी लाके एकर अहाँ के जे नेव लेल रहे धनेश्वर दास के ओई नेव के बढ़ावे के काज